जय जोहार संगवारी हो। त निपोर के हो, मैं तुम्हार छत्तीसगढ़िया भाई, जेन फेर आ गया अपन एक ठो नया वीडियो धर के। अउ ए वीडियो में कोई बकचोदी नहीं, वीडियो में बस बकचोदी होही। कोई बकचोदी मतलब बकचोदी, बकचोदी होही, बात खत्म। कोई भी बकचोदी होही, है ना? होने होने ना। ताका। ये दे। बजाबो, बजाबो। कैसे बजाबो? सुपर। हाँ भाई हो। क्या बोले जाए यार, माँ कसम, कुछ समझ नहीं आया, पर बोले बर तो मैं वीडियो बनाए बर आ जाता हूँ। फुरफुर आ जाता हूँ, सही बात है। उड़ा तो आता मैं, पर पापा के पर आ रहा हूँ। तो हमारा पंख का देख तो वो नहीं आता। अरे, जो छोड़ना। पापा पर उड़बो, सारा उड़बो, माने प्लास्टिक के पंख लगाओ। माँ कसम बहुत ऊंचा उड़बो। देखत ले पखाल हो जाबो। ये दे लाइट अभी लगिस मोर पर। सारा भाई के एक ठो अउ भाई हवय, एक ठो हमर दू बीच लगिस ना सारा। पर साला वो एक ठो बरत नहीं है, एक ठो बरत हवय। एक ठो इधर लगी है, मतलब पूरा लाइटे लाइट है। हाँ, सारा दिन करना है, मतलब रात के भी सोना नहीं है, लाइट बंद कर, लाइट बंद कर, बच्चे ना भाई, एक ठो लाइट में काम तो हो जाती, पर नहीं, तीन ठो लगाना जरूरी है। वो कमन तो भाई चार चार लगी है। ये देख, झंडा उड़ा है। ये एक दो मेरे लगे हैं, मेरे को देख तो भाई, थोड़ा का देखा, देखा करूँ मैं, देखा था ना भाई। अब मैं कैमरा धर के बना कर बैठा। अरे सारा कहाँ बताऊँ भाई। ए भाई, वीडियो बनाने बनाने में इतना मज़ा आता है। देखो, एक और लाइट बर गया, ठीक, और बनाते हैं, चलो। दूसरा लाइट और बर गया, ठीक, और चलते हैं, चलो। ये तीसरा लाइट भी बर गया, नहीं बर, अब बर गया। ओ बरही ना भाई, ये बर गया यार, ओ बारन का यार, तक लाइट, ओ लाइट बर गया, ओ लाइट बर गया, मतलब फुल माहौल लाइट है, लाइट के। साला रात के भी दिन कर दे भाई, इतना लाइट लगे। एक, दो, तीन, चार, पाँच। रुक ना भाई, एक ठो नहीं बरे यार, रुक ना, बोल तो पार लग। ये छः, पूरा घेर रहे हैं लाइट में यार। अब ये दे, सात, तो नीचे में भी। अब तक लाइट लगाए हैं यार, वीडियो क्वालिटी अच्छा ही लगाए हैं, मैं माँ कसम खाता। वीडियो क्वालिटी तरह से थी भाई, घर में लगी यार लाइट लगा है, ले लाइट लगा मैं, वो लाइट बचे अच्छे। का यार, सरवा लाइट है यार। छत्तीसगढ़ी रैप डालो यार, एकदम मजेदार वाले। कौन सा वाले? मजेदार वाले। कैसे? एक ठो गाना सुने, मैं सुनाओ क्या? आमा के बारी मा मिले बर आबे ना, कछार रोटी मोरो बर लाबे ना, करबो मया दोनों संझा के होवत ले। एकर बाद का गाना थे भाई, नहीं पता, पर लड़कियों के लाइन लगा। आमा के बारी मा मिले बर आहूँ गा, कछार रोटी तोरे बर लाहूँ ना, करबो मया दोनों झन। संझा के होवत ले मजा आही ना। अउ ओकर बाद अउ आथे इधर बगल के है, कोई पूछथे नहीं क्या कि तोला वीडियो दिखाऊं गा, बट देखबे, पर मोला कॉपीराइट लग जाही, तेकर सेती। अउ ओकर बाद लड़का का कहिथे, ये कोन है वो के पूछथे ना, तो का कहिथे, डउका। तब बोलथे वो कि आमा के बारी मा मिले बर आहूँ ना। अउ का कहिथे बे, का कहिथे ओकर बाद, ढेला म मार के आमा गिराहूँ ना, चार झन ला महूँ धर के लाहूँ ना। एकर बाद गारी दे देथे, का का कहिथे भाई वाला। माँ कसम, चुंदी देखाओ का, हज्जे चलाई ने वो घर में भाई। दिखत नहीं यार। माँ कसम, मैं तो निपोर जैसे वाले। दिन भर घर में कुछ काम नहीं है भाई। पढ़ के स्कूल जाता हूँ तो स्कूल ले पढ़ के आता हूँ, और पढ़ के आऊँ तो तुरंत इसमें बड़बड़ात रहिता हूँ। बड़बड़े के अलावा का काम है भाई? हम तो पढ़े लिखे तो रहते, पढ़े लिखे है ही नहीं ना। वो क्लास के बावजूद भी मैं इसने करा था। कौन सा हमारे बढ़िया है? हाँ, नहीं बना ना, देखा, तो कर लेते हैं, बनाबो नहीं तब कैसे बनी भाई? हमन हन तोहर भाई जी मन तोहर हंसी मजाक करवाबो या कैसे कराऊँ? नहीं करवाऊँ तब करवाऊँ भाई, करूँ। मोर कोशिश हवय कि मैं अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो बनाए के कोशिश कर सका। मोर पास कोई पार्टनर नहीं है, मैं अपन खुद इसमें बनाऊँ। तो देखा था कि अच्छा कॉमेडी ढंग के खोजे बर। ये घर में यार अभी काम कर रहे थे, थोड़ा मदद नहीं है, मैं बना के तो। अब मैं बोल पाऊँ, जैसे कि कोई घर में नहीं रहे तो बनाता हूँ। अब ऐसना होन देवा कि मोर कमरा में भी प्राइवेसी नहीं यार, मोर कमरा में भी दरवाजा वाजा नहीं लगे, दरवाजा लग जाही कल तो भाई अंदर में, सॉरी, सॉरी, प्राइवेसी नहीं, प्राइवेसी वो अलग है, छोड़ा रखा। नहीं, छोड़ा काबर है? आज से वीडियो बनाओ तो आवाज गूंजी नहीं यार। अरे, ऊपर मत जा, एती ओती मत जा, खिड़की बंद कर दी, वीडियो बनाओ ना भाई। अउ का कहते हैं, अब हमन सब लोग बोले हैं, वीडियो देख ले करा यार, मोर थोड़ा बहुत वीडियो देखे करा, बहुत सपोर्ट करा, मोर आईडी मोनेटाइजेशन कंप्लीट करा पाए, जेकर से मैं मोला मोनेटाइजेशन होइस तो ओकर बाद मोला थोड़ा बहुत मोनेटाइजेशन होए हमार तो भाई, ओकर अभी दिक्कत नहीं है। पर अत्ता बात है कि तुमन जैसे कि मोर आईडी जहाँ वीडियो पूरा देखो और मोर वॉचिंग टाइम जो आही और तुमन लाइक्स करो, सब्सक्राइब करो, जेकर से मोला बहुत ज़्यादा मोटिवेशन मिली, जेकर से तुम्हारे लिए मैं अच्छा अच्छा वीडियो बना पाऊँ। तुमन ऐसा करा यार, वीडियो सब्सक्राइब, मतलब यार, सारा जो भी कर दो यार, कुछ भी कर दो यार, सारा चैनल ला दबा मारा, सारे ला फट जाए चैनल के, चैनल फट जाए नहीं भाई, मैं तो फट जाए तो मोर फट जाए, इधर से चैनल ला बीच में ठोको। त अब हमन ह अपन वीडियो ला इही मेर एंड करथन। ज़्यादा टाइम बकवास करना बेकार है ना, तुमन बोर हो जाओ। तो चलो चलथन हमन, बाय बाय टाटा। अउ देखो, अउ कल परन दिन वीडियो बनाबो, एक दो दिन मैं वीडियो बनाता भाई, मोर थोड़ा के एडिटिंग नहीं बनाता भाई, मोर से थोड़ा इसने बनावा था, तो तुमन ना एक्सेस में कल बनाऊँ यार वीडियो अच्छे से एडिटिंग करके। तो चल चलथन, बाय, लव you.